हमरे मन ये वीडियो सीरीज में मंजर भाग 2 जेके क्षेत्रीय कार्यकर्ता, उत्पात सिपाही और झारखंड पुलिस में पढ़े के नागपुरी विषय के अंतर्गत से कर एक एक कहानी के लगातार समझे कर प्रयास करत थी। अब हमने पहुंच जाए ही सातवां कहानी में, जेकर शीर्षक के बाजली तो बुझली और जेकर लेखक है के डॉक्टर उमेश नंद तिवारी। तो आज ई कहानी के डिटेल वाइज हमनी समझे कर प्रयास करब। फिर नेक्स्ट इकर जे वीडियो हुई, रौरे मन के पता है, माइंड मैप कर हुई, उकर बादे एमसीक्यू करब और इस तरह से सातवां कहानी भी हमनी कर समाप्त हो जाए। तो चला देर ना करते हुए हमनी जे है ई कहानी के समझे कर प्रयास करीला। तो ये कहानी में मोटा मोटी जाने कर रौरे मन के जाने के मिली कि जे एगो छुआ होवेला उ रांची के देखे ले बहुत उत्सुक होवेला ना कि बचपना में कोई नया जगह के देखे के, जाने के या घूरे फिरे में छुआ मन के बहुते मन लागेला। तो वह तरी हियाँ कहानी में एगो छुआ पात्र है जे रांची जाएला और रांची में ओकर संगे काका घटना घटेला या जाई कर दौरान काका घटेला से के कहानी में बताल जाए है। बाजली तो यहाँ देवल है, बाजली तो बुझली होएला ना कि कहल जाएला कि जब आदमी बाझे ना तभे बुझे ना। तो वह चीज़ के यहाँ कहानी में बताल जाए है। चला एक एक करके कहानी के समझे कर प्रयास करत ही हमनी और जाने कर प्रयास करब कि ई कहानी में डॉक्टर उमेश नंद तिवारी जी हमनी के का बताए कर प्रयास कर रहे हैं। सबसे पहला कहानी कर लाइन है के सेकर में लिखल है, कोनो जाने कोनो नवा ठाव जाए बहुते ललक रहेला छुआपन में। तो जैसे कि पहला लाइन में ही बताल गया कि छुआपन में कहीं पे नया जगह में जाकर हमनी कर जे ललक होएला वो बहुत ज़्यादा रहेला। तो रौरे मन के पहला सवाल यह हुई कि लेखक जे है केकर बारे में कहत है या कौन अवस्था में, जीवन कर कौन अवस्था में कहे ना कि नया नया जगह कर जाए कर जे ललक होएला सबसे ज़्यादा होएला। तो छुआपन जे जीवन कर जे सबसे बचपन कर जे अवस्था होएला सेकर बारे में ही बात करत है। रौरे मन स्क्रीन में हियाँ देखबा, हम किताब में हियाँ पढ़त ही, रौरे मन जगह भी उम्मीद करीला किताब होबे करी, हुआ से भी रौरे मन तनी मनी देख सकला। हियाँ जे इमेज आई सेकर से इमेज से भी हमनी मने कहानी के समझेगा तनी मनी प्रयास करब। तो अगला लाइन कहेला, खास करके जब पूरा पूरी न तो जवाने रहे ना छुए तब ठीक यही बात रहे अभय संगे। तो हियाँ कहानी बताल जा है अभय कर। तो रौरे मन के हियाँ अभय के बारे में बताल जा है, सिके याद रखे के। तो ई जे अभय रहे जे ना तो पूरा जवाने रहे ना तो पूरा छुए रहे। तो इकर जे अवस्था रहे से के हमनी कह सकीला किशोरा अवस्था। और किशोरा अवस्था में नया जगह जाए घूमे इकर तो बहुते ज़्यादा है ना चाहत रहेला कोई भी छुआ में। कहल जाए है अभय देहात कर स्कूल में 7वां क्लास में पढ़त रहे। तो रौरो मन के याद करे के कि अभय जो है कौन क्लास में पढ़त रहे, 7वां क्लास में पढ़त रहे। जे बेरा ई पहिल रांची जाए रहे, रांची देखे ललक रहे। तो सबसे पहले जे है रौर मन के यहाँ ई जाने के कि ई जे है केकर बारे में बात करल जात है। तो अभय के बारे में, अभय जे है उ कौन क्लास में पढ़त है, तो 7वां क्लास में पढ़त रहे। और उ कहाँ जाए कर ललक उकर में रहे, तो रांची कर जाए कर या रांची देखे कर उकर में ललक रहे, मतलब रांची देखे कर मन उकर करत रहे। आगे कहेला उकर बड़ भाई मन रांची में पढ़त रहे, मुदा उ बेचारा कि अपन होश में रांची आवे मौका नी भेटाए रहे। तो कहे के मतलब हियाँ है कि हो सके छुआ बेरा उ जाए हुई जे बेरा उके ठीक से होश नहीं रहे, मुदा एखन जखन उकर भाई मन पढ़त है से बेरा जखन से होश उ संभरालक या जखन से यादाश्त उकर है एगो होल ना कि एकदम 1-2 साल में अगर जाए रहबा कहूँ तो उ चीज़ याद नहीं रहेला। लेकिन हाँ 5 साल 7 साल या 10 साल कर उम्र में हमनी कहीं जाइला तो उ चीज़ हमनी के याद रह जाइला। तो यह चीज़ है हियाँ कहत है कि जब से अपन होश सम्राए रहे तब से रांची आवे कर उकर मौके नहीं भेटात रहे। और रांची में अगर के मन पढ़त रहे तो भाई मन पढ़त रहे। तो पूछल जाए सवाल में कि रांची में के मन पढ़त रहे, अभय कर भाई मन, अभय कर है ना नाना मन, ऐसा करके कुछ कुछ सवाल जो है बना सकेला। नाना तो नहीं देगी, कोई दूसरा चीज़ दे सकेला। एक धाम उकर काका कर बेटा राजू जे उकर से उम्रे में बढ़ रहे रांची आवे के तैयारी करत रहे। तो देखा यहाँ सवाल जो है बहुत बन सकेला और एक एक लाइन के जब हमनी पढ़त ही सही बेरा हमनी के सोचे के इकर से सवाल बने की नहीं और उके ध्यान में रखे कर। तो यहाँ कहत है कि एक धाव उकर काका कर बेटा राजू, तो पूछल जाए अभय कर काका कर बेटा कर का नाम रहे, राजू। और उ उम्र से अभय से छोटका रहे कि बड़का रहे, तो उम्र से उ का रहे, बढ़ रहे, यानी राजू जे रहे उ बढ़ रहे, अभय जे रहे से छोट रहे। तो रांची आवे कर तैयारी करत रहे, राजू कए बैर रांची आए रहे, कहे चाही आते जाते रहे। तो राजू जे रहे उ रांची जे है आते जात रहे, तो रांची उकर ले कोई नया जगह नहीं रहे। राजू के रांची जाए तैयारी करे देख के अभयो सोचलक हमहो रांची जातली तो बेस मजा लाख तलक। तो छुआ मन में होएला ने कि केकू देखिला कि हमनी कोई जाए लायक है कहाँ, तो मन करेला कि हमो साथे जात ली तो बहुत बेस, और औसन जगह तो हमनी औरे जाए खोजिला जेकर जहाँ जाए कर हमनी कर चाहत रहे। तो ये तो रांची के देखे करी कर ललक रहे। और राजू जो है एक बेरा कहाँ जात रहे, रांची जात रहे, तो देखलक कि रांची जाते तो अभयो सोचे लागलक कि हमहो अगर इकर साथे रांची जात लिख तो बहुत बेस होतलक। तो हियाँ अभय कर बारे में बतात है कि ऊ जो है रांची जाए कर सोचा थे अपन केकर संगे, अपन काका कर बेटा संगे जेकर नाम का है के राजू। बड़का बड़का घर, गाड़ी, सिनेमा, बरन बरन कर बरन सुन के रहे। तो रांची के बारे में बहुत ज़्यादा वो सुन रहे और रांची के देखे के उनके मन करत रहे। बेस मौका देख के कहलक दादा हमहू राउर संगे रांची जाब। तो राजू के अभय कहलक कि दादा राउर संगे हमके रांची लेते जा, हमहू रांची जाब, हमको रांची देखे कर मन करत है। राजू के अपन भाई ले काहे जाही ढेर झोला झोली लेके जाइक रहे। तो राजू जात रहे अपन भाई जगह, और अपन भाई जगह अगर गांव से जात है तो दाल चाउर जैसे कि रेंट में अगर रौरे मने रहत हो रांची में तो ऐसने होवेला कि कोई गांव से आवे ना तो ऊ जे है रांची में रहे वाला या शहर में रहे वाला ले सब चीज़ के लेते आने, तनी मनी लेते आए, चाउर लेते आने, तो कखन तियन लेते आने। तो से तरी ऊ जे जात रहे तो उकर संगे बहुत सारा झोला झोली रहे ले जाइक रहे। सोचलक अभय संगे रही होले कोनो सामानो टांगी। तो राजुओ सोचे लागलक कि अभय अगर जाई, 7वां क्लास में पढ़त रहे तो इतना छोटका भी नहीं रहे, हाई स्कूल में पहुंच जा रहे, तो सोचलक कि अगर अभय भी साथे जाई तो एक आध दूगो झोला के वो पकड़ी। से कहलक जा तोर माए के पूछ ले एक ले दुई झन। तो राजुओ कहत है कि अगर हम एकले जाती तो तनी झोला मन के ज़्यादा हम है तो पकड़े के में मुश्किल हुई, तो अगर अभयो जाई तो हमके तनी सुन आसानी हो जाई। सेले अभय जे है राजू जे है वो अभय के कहत है जा तो माए से पूछाबे कि तोर माए जे है तो के रांची जाए देवी कि नहीं देवी। तो ई तरी हियाँ जे है ओहो सोचत है, राजुओ सोचत है कि जाई तो ठीक है, एहो देख लेवी रांची और तनी मनी हमरो सहायता हो गया। तो हियाँ से सवाल पूछल जाए कि राजू जो है अभय के केकर से पूछे भेजलक कि उके रांची जाए के कि नहीं, तो वो अपन माए से जाए के पूछत है। तो हियाँ देख लेवा, हियाँ इमेज है जेकर में मान के चला ये अभय है और ये अभय जो है अपन माए से पूछत है कि माए हम रांची जाए कि नहीं जाए। अभय कर माए पहले कुनमुनालक कहलक झूठो बेगर काम के का जाबे। तो अभय कर माए रहे से कहलक कि का करे झूठो करे जाबे, एखन काम ना धंधा, हियाँ झूठो कर बोझ बढ़ाए ले तो रांची जाबे। तो इस तरह से शुरुआत में वो कुनमुनाएला। शहर है के कतना गाड़ी छाकड़ा चलेला, चले जानबे कि नहीं, छुआ आदमी छिपाए जताए जाबे। तो माँ है के माँ कर हृदय तो प्रेम से भरल रहेला, उनके लागल कि छुआ है के उकर नज़र में तो बच्चा कतनो बड़का हो जाएला उ छुए रहेला। तो 7वां क्लास में भले पहुँच जा रहे लेकिन फिर भी कहत रहे कि का जानी हुआ इतना गाड़ी चलेला, कंधे हुआ जाबे तो कंधे गाड़ी में छिपाए रहबे सेले तो मई जा। तो कुनमुनाएला शुरू में। उकर बादे कहलक हियाँ कि राजू इके देखे कि सर समान के वो कहत है अपने अपने यह बात के टाले ले, वो कहत है कि राजू अपन सामान के देखी जो झोला झंगड़ लेके वो जाते से के देखी कि तू के देखी। तो ई तरी हियाँ जो है उकर माए जो है कुनमुनात है और उके जाए नहीं देवे कर या जाए नहीं जाए कर वो कारण बताते है कि गाड़ी मन बहुत चलेला तो के राजू जे है तो के देखी कि झोला झंकड़ के देखी। पाछे अभय कर जिद राजू कर जीमा लेवे कर चलते माय कहलक अच्छा जा मुदा बेस से जाबे। तो राजू बीच में टोकालक, राजू कही हुई कि जायदे है ना बड़ी उकर ले तो बड़ी हुई क्योंकि उकर काका के बेटा रहे तो जायदे बड़ी हम के का करब देखब। तो ऊ तरी जे है हियाँ ऊ का हो जाएला उकर माय जे है राजी हो जाएला कि चल राजू के देखब कहते तो जाय देवा तनी जिद करत है। तो ई तरी हियाँ दादा कर हाल चाल पूछते आबे। जा घरी माय अभय के 100 रुपया दिलाई और भाड़ा बूटा तो राजुए देवे करी सोचल। तो उकर जे माय रहे से उके कै रुपया देवेला तो मन के पूछल जाए तो 100 रुपया। और सोचलक को राजू जात है और के संगे लेते जाते तो राजू तो भाड़ा बूती देवे करी तो हुआ जाए तो कोनो हुआ खाए पिए या कोनो किने खवी से ले उके 100 रुपया धरा देवेला। 7वां क्लास में पढ़े वाला छौले 100 रुपया बहुत बड़का अमाउंट हुएला। राजू घर से कचिया पैसा सामान धरलक। असल में राजू कर दीदी भाटू रांची में रहत रहे तो उकर जे दीदी भाटू रहे से उकर रांची में रहत रहे से चीज हियाँ है। तो हियाँ जे है रौरे मन की याद करे के कि जे राजू कर के रांची में रहत रहे तो दीदी और भाटू जे है रांची में रहत रहे। कोनो काम से दीदी उके बुलाए रहे, के बुलाए रहे राजू के बुलाए रहे। समझाल बुझाल बादे दुइयो भाई घर से चल रहे। तो कर माए जात रहे रांची तो उके बहुत समझालक बुझालक कि हिंदे भीड़ उड़ में हिंदे उंदे ना जावे, चाहे जे भी समझाए होई से केहू समझाएला और उकर बादे उमन घर से निकल जाएला। गाड़ी चढ़ले घर से एक कोस ठाव पैदल हिठेक पड़त रहे। तो फिर यहाँ एक सवाल पड़े बन सकेला कि जे राजू या अभय कर घर से गाड़ी चढ़े ले कते दूर जाए पड़त रहे, तो एक कोस ठाव जे है वो जाए पड़त रहे। रांची आवे के उमंग में मातल अब जल्दी जल्दी हिठे लागलक। वो तो रांची आवे के उमंग में राजू से ले पहले है बस अड्डा में पहुंच गलक। तो होएला ना कि कहूँ हमनी के जाए कर इच्छा रहेला, बहुत मुश्किल से हुआ जाए हमनी के अनुमति मिलेला, तो हुआ बहुत उमंग से हमनी का करीला, जाइला। तो यह तरी ये जे उमंग रहे वो अभय में भरल रहे और वो बहुत तेजी से राजू से पहले वो कहाँ पर पहुँच जाएला? बस अड्डा में पहुँच जाएला। गाड़ी आवे कर देरिए रहे, मुदा वो घड़ी घड़ी पूछे, "दादा, गाड़ी कखन आवी?" राजू कटिक खिसाए के कहलक, "बेरा से जुन आवी, तोर अकबकाले आवी का?" तो ई तरी हियाँ उ हड़बड़ाए लागेला। अब कहीं जाए कर हमनी के का है, मतलब ओके बहुत अथी लागत है कि कखन हम रांची पहुँचब। आ दिन से अगर उ रोडे बटे देखे लगी, गाड़ी कखन आई, गाड़ी कखन आई, और अपन ददो के पूछेला, तो दादा उकर तो रांची आते जाते रहे, तो उकर ले रांची कोई नया चीज रहे नहीं, तो खिसाबो करेला कि समय होई तब न आई। तो ई तरी जो है अपन माए से ही पूछ पाछ के कहाँ से 100 रुपया लई के उ जो है रांची ले निकल गेलक। से चीज ई के याद रखबा इस स्लाइड से। अब नेक्स्ट स्लाइड में हमने देखी ला उ बस में का होएला। बस तो आवे करी और बस में वो चढ़बे करी। अब उकर बादे का घटनाक्रम घटेला, से के रौरे मने ई स्लाइड में देखा। तो यहाँ है, खैर, गाड़ी आलक। गाड़ी में ठसम ठेस भीड़। कोनो तय धक्का मुक्की करके दुयो भाई चढ़ले। तो गाड़ी आलक तो गाड़ी में बहुत भीड़ रहे। ऐसे भी शहर जाए वाला एक आध दूगो गाड़ी पहले रहत रहे गांव से शहर जाए वाला, तो हुआ बहुत ज़्यादा भीड़ रहत रहे। तो ठसम ठौस जो है यहाँ भीड़ रहे। भीड़ कर चलते दुयो भाई तनी फरक फरक हो गए। एक आध घंटा बादे अभय पूछलक। तो ई तरी यहाँ जे है भीड़ रहे, तो भीड़ में कहंदे है ना, एक के संगे तो चढ़बा, लेकिन कंधे के रही से कर कोई ठा ठिकान रहेला नहीं। तो अभय हो गेलक, हो सके आगे उ चल जाएला और जे राजू रहेला उ तनी गाड़ी में पीछे चल जाएला। तो एक आध घंटा बादे हियाँ जब एक आध घंटा पुई हो जाएला, से बड़ा हियाँ अभय जे है उ पूछलक, "दादा, और कतई दूर?" तो उ तरी जे है अपन दादा यानी राजू से उ पूछेला कि कखन हमनी रांची पहुँचब। तनी अकबकाले रहे, तो उ सोचत रहे कि कखन पहुँचब, कखन पहुँचब। तो राजू के दिन से अगर किचकिचुआतो रहे पूछ पूछ के। राजू अनसाय के कहलक, "तनी दूर है, चुपचाप खड़ा रह।" अब ओतय भीड़ में दिन से अगर एक तो पहले कखन गाड़ी आई, कखन गाड़ी आई पूछत रहे, अब गाड़ी चगलक तो पूछेला, कखन रांची पहुँचब, कखन रांची पहुँचब। तो ओकर दादा जे है राजू खिसाएला कि हम तो लाइन ही परेशानी कम करेला, तो परेशानी के मत बड़ा, बार बार नहीं पूछ, हाँ ना? पहुँचे के हुई से बड़ा हमनी पहुँचिए जा। गाड़ी भरलक, तले चललक। डहर कर हेचका हेचकी, ठेला ठेली में अभय ड्राइवर बटे और राजू बस कर पाछे बटे हो गलक। तो यही चीज के हिया याद करे के है कि अभय जे है ड्राइवर बटे हो जाएला और राजू जे है से पाछे बटे चल जाएला। तो शुरुआत में जब चढ़ले, एके संगे एके जगह रहे, लेकिन धीरे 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 थेचका थेकची में या पैसेंजर उतरा चढ़ी में उ मन का हो गेलै, फर्क हो गेलै। अभय जे चल गेलक ड्राइवर बटे चल गेलक और राजू जे चल गेलक वो बस कर पाछे बटे चल गेलक, यानी दोनों जे है एक दूसरे से दूर हो गेलक। बस में ठाव ठाव पैसेंजर का चढ़े उतरे में पता ही नहीं चलक। अभय गते गते ड्राइवर बटे ठेलाते गेलक। कोना में कोचाए के बस कर खिड़की बटे ले बाहरे देखे लागलक। अब नया आदमी रहे के अभय नया नया रांची जात रहे, तो रांची जाए कर क्रम में जे भी रास्ता में उके देखे ले मिली सके, तो बहुत ही आनंद से उ का करी, देखी। तो वह चीज करेला कि खिड़की बटे आलक और वो जे रास्ता में जे दिखत रहे से के उ देखते जात रहे। धीरे धीरे गांव, खेत खरियान कम दिसे लागल। छोट छोट कच्चा पक्का एकाइद गो बिल्डिंग माने छत वाला घरों मन दिसत रहे। तो जैसे जैसे वो गांव से कहाँ गेलक, शहर बटे गेलक, तैसे तैसे परिवर्तन देखत है कि कैसे खेत खरियान से धीरे धीरे छोटका मोटका बिल्डिंग मिलत है और जखन वो रांची पहुंचे तो सब बटे बिल्डिंग के देखे ले मिली। गाड़ी अपन चाइल से चलत रहे। गछ ब्रिज, खेत खरियान सब पाछे छूट गेले। अब भीड़ भाड़ तनी बगरा हुए लगते। जैसे जैसे समय बीतत रहे या शहर नजदीक आवत रहे, तैसे तैसे पैसेंजर का संख्या और बढ़ते गेलक और गाड़ी में भीड़ भी बढ़ते गेलक। तले एक झन एकदम पातर रोड और दुई गो बटे बड़ बड़ घर, डहर आरा बरन बरन कर दर दुकान, भुइया में बोरा डिसाए के तियन सालिन बचत आदमी, बरन बरन कर खिलौना, किसिम किसिम कर आवाज, गुहार, "ले लीजिए, ले लीजिए, 100 का माल 50 में, 100 का माल 50 में।" और काही जही गोहाइर भीड़ में अवय हिने हुने राजू के देखे लागलक। तो जैसे ही हो सकेला, अगर रांची जात होबा गांव से, तो रउरा मन के पता हुई कि गांव जैसे जैसे समाप्त होएला, शहर शुरू होएला, तो जे रास्ता कर चौड़ाई है वो धीरे धीरे कम हो जाएला और दोनों बटे जो है दुकान दिखे लागेला। कोई रोडे किनारे हुआ बोरा उरा डिसाई के सामान उमान बेचे लागेला, बुलाए बुलाए के बेचे न। तो वही चीज कहते कि तियन सालन बेचत रहे, बरन बरन कर खिलौना बेचत रहे, किसिम किसिम कर आवाज देवत रहे, गुहार कहत करत रहे, "ले लीजिए, ले लीजिए, 100 का माल कितना में? 50 में।" ऐसा गुहार कर करके। जे फिराया लाल है, रउर मने अगर ऊ आसपास जाए होबा तो देखियो होबा कि ऊ जगह ऐसन बेचन है। तो इहे तरी है, ई रांचियो नहीं पहुँच रहे, रांची पहुँचे कर क्रम में रहे और बीच में ई तरी कर नाराजा इस प्रकार कर उके नज़ारा देखेले मिलेला। पता नहीं चलक, उके बुझालक रांची पहुँच गेलक। तो मोटा मोटी अगर रउरे मने देखबा तो शहर जे घुसेला, तो जैसे कि अगर गुमला रोड से जावा तो हुआ पिस्का मोड़ जे है, हमनी कह सकेले किशोर यादव के अगर मेन रातू रोड मानब तो हियाँ जो है पिस्का मोड़ से या आईटीआई से का हो जाला, शुरू हो जाला। तो सही जगह से रांची कर जे नज़ारा है से शुरू हो गलक। तो उके लागलक आईटीआई जगह मान के चला। अगर रांची के आसपास रउरे मने होबा तो ई जे जगह हम बोलत ही से रउरे मन के याद होई या जानत होबा। तो आईटीआई जगह उके लागलक कि नहीं, हम तो रांची पहुँच गए और वह जगह गाड़ी के का कर देवल, रुकवा देवल। लेकिन आईटीआई जगह तो उके उतरे के नहीं रहे, जाए के रहे और कहाँ, किशोरी यादव चौक रातू रोड। तो वह चीज़ हियाँ कहलक कहूँ छूट नहीं जाए अकबकाए के ड्राइवर के कहलक रोकिए रोकिए। मतलब रांची पहुँचे से पहले जहाँ रांची एखन शुरुआत हुआ थे, भीड़ भाड़ शुरुआत हुआ थे, सही जगह उके लागलक कि रांची हमनी पहुँच गए और ड्राइवर के सामने वो रहे, पहुँच जा रहे ठेचका ठेचकी में। तो ऊ ड्राइवर के कहला रोकिए रोकिए। ई हेचका खाए के गाड़ी रुकलक। तो अचानक अगर रोकिए रोकिए पैसेंजर करी तो का करी, हेचका खाए के ही रुकबे करी। अब है थैली धरलक, दादा दादा उतरू रांची आए गेलक कहते दूरा बटे जाए के थोसरा थोसरी राजू के हिने हुने देखे लागलक। तो ओकर दादा जे रहे ऊ पीछे चल जा रहे, तो उके कहते कि दादा दादा रांची हमनी पहुंच गेले। अब हिंदे का होत है से के देखा, हिने राजू छिपाल रहे बोका एखन रांची कहाँ आहे कहते ओकर बटे ठोसमाते आवेक तिहा में जेकर तेकर गोड़ के छिपते छिपाते अभय बटे आवेले जोर लगाए लागलक। तो अब वो सोचत है कि ई जे है अपन मने गाड़ी के रुकवाए देलक और रांची पहुँचे से पहले ही का होत है उतरे खोजत है, कहीं उतर जाए तो हम का मुंह देखाब अपन घर में जाए के कि एगो छौआ के 7 क्लास का छौआ के लान ली और उके हिंदे हेराए के चल गेली, ऐसा सोचत है। बोल के वो जे है चिपते छिपाते का करत है, दूसरा कर गोड़ के चिपते छिपाते वो आवत है ई करे कि भैया एखन हमनी रांची नहीं पहुंची, एखन भीड़ शुरुआत हुई है, मेन रांची एखन आवे में टाइम लागे। तो वह चीज हियाँ कहते गोड़ के चीप दिया कहते एक झन राजू के हुमैच देलक किधर जाता है कहते दोसर आदमी के जेकर टंगरी माझे ओकर झोला बच जाए रहे, झोला के लथियाए देलक, झोला में राखल सामान छितराए गेलक। तो अब बस में जबरदस्ती हियाँ भीड़ से पीछे में भीड़ में पीछे से आगे आवा तो हुआ हुई न केकर गोड़ छिपाई केकर का टांगरी में फंसी। तो है आदमी मन खिसाबो कर ले और तनी हुमच दे तो ओकर से का हो गेलक झोला जे सामान रहे जेकर दीदी भाटू के देवे ले उ ले के जात रहे से का हो गेलक हुआ छितराए गेलक। तो ई तरी हियाँ भीड़ रहे, राजू कहूँ माई नहीं चला हियाँ कहूँ है। अब ये AI image में यही तरी इमेज मिलेला, तो इमेज देख के याद रखबा कि ई जे है के बाबू अभय के भीड़ भाड़ तो दिखते हैं, तनी कमे भीड़ दिखते है लेकिन ज़्यादा भीड़ है, गाँव कर अगल बगल कर सीन के देखते जाते। फिर जो है ड्राइवर जगह जाएला पहले के का कर देवेला गाड़ी के रुकवा देवेला, फिर राजू के खिसाबो करेला कहेला कि आता पता रहुल नहीं तो गाड़ी काले रुकवा देला। आगे कहलक आदमी हुमचते दूरा बटे ढेकले लागल, जल्दी जल्दी उतरो जल्दी उतरो। अभय अकबकाए गेलक, राजू चौथाल झोला समराते बढ़ाइए बढ़ाइए ड्राइवर साहब हियाँ नहीं उतरना है। तो राजू तो जानत रहे कि रांची हमनी एखन नहीं पहुंचे, इसलिए ड्राइवर साहब के कहते कि बढ़ाइए बढ़ाइए यहाँ हम लोगों को नहीं उतरना है। खलासी खोबराते कहलक जब नहीं उतरना है तो गाड़ी काहे खड़ा किया, भीसिल मारलक। तो इस तरह से जे खलासी रहे से गरियाबो करेला, जब उतरना ही नहीं है तो काहे गाड़ी खड़ा करवाया। ड्राइवर खिसालक कहाँ कहाँ से नमूना चढ़ा लेता है, गाड़ी जोर से हिचका खालक और चले लागलक। तो ई तरी अभय जो है एगो गलती कर देलक कि ऊ लागलक कि उके रांची पहुँच गई और कहीं के गाड़ी रुकवा देलक और रांची तो पहुँच रहा है नहीं। कोनो तय राजू अभय जगह पहुँच के कहलक कारे काले गाड़ी के रुकवा ले दादा हमके बुझालक यही रांची है के। तो अभय के गरियाबो करेला राजू और कहेला कि काले तो अपन दिमाग लगा थी, काले तो अपन से गाड़ी रोकवा ले, हमके जखन रोकवाई हुई तखन हम रुकवाब, तो के हियाँ दिमाग लगाए न के। तो के गरिया थे कोनो तरी और है ना वो कहत है कि दादा हमके लागला कि रांची तो आ गई इसीलिए हमनी इके रोकवा ली या ड्राइवर के कहली कि गाड़ी रोक। कहते अभय कनकंदू हो गेलक, असल में एखन रांची आवे में देरी रहे तो कनकंदू नहीं हुई तो का हुई। अब दादा के गरिया थे ओकर से गलती हो गई, सब आदमियों मन गरिया थे, ड्राइवरों गरिया थे, खलासियों गरिया थे, तो 7 क्लास का छुआ जे है उ तनी कनकंदू तो होबे करी। ओकर बादे हियाँ उ कहबो कलक असल में एखन रांची आवे में देरी रहे, उ कोनो चटी ठाव रहे। तो ई जे गाड़ी रोकवाए रहे अब है सेके रौरे मन सवाल बन सकेला कि कौन जगह रुकवाए रहे, तो चटी ठाव जगह रुकवाए रहे, हो सके ई मने जो है लोहरदगा बट से आवत होबे। देखिए अब है रांची बुझ के गाड़ी के रोके ले कहलक बेचारा की खलासी ड्राइवर पैसेंजर खखुआते रहे, राजुओ खिसालक चुप रह बेसी उस्तादी ना देखाओ मुंह बनाए के, फिर अभय चुपचाप खड़ा हो गलक। तो वह चीज़ कहलक उनकर दादा मने या जितना ड्राइवर मने खलासी मन रहे से कहते कि ज़्यादा उस्तादी मत देखा, रांची पहुँचबै। तो अपने इमत बता देबे और तो उतर जाबे। रांची अलग दुई गो भाई मुंह बनाए के भाई जगह गेलक, काले कि दीदी भाटू के देवे कलाल झोला टूट जा रहे, सब सामान गाड़ी में छितरा जा रहे। तो ओकर दादो मन रांची में रहत रहे, तो सबसे पहले दादा मन जगह गेलक और झोला टूट जा रहे, तो सबसे पहले वो हुआ जाए, ओकर बाद ओके ट्रांसफर करी दूसरा झोला में और ओकर बाद दीदी भाटू रहत रहे रांची में, तो ओकरो जगह ही जाए। तो इस तरह हियाँ ही कहते पसिंजर मन कर गोड़ से छिपाए के बेकार हो जा रहे। दादा मन सुन ले मुदा नी खिसाले, हंसले और कचिया दे के दुइयो से कहले, जावा कोनो खाए पी के आवा, फिर सथाई के दीदी घर जावा। तो ई तरी दादा मन के लागलक कि नया नया हियाँ आए हैं, तो मन सुनले तो मजाकिया टाइप से लागलक कि हाँ, पहले ही गाड़ी रोकवा देलक, सब कोई गरियात रहे, झोला जो है सामान, झोला कर सामान जो है उ का हो गलक, गिर गलक। तो मन हंसले और कहला, ये सब होते रहता है, एकर में ज़्यादा टेंशन लेना नहीं है। रुके खाए पी ले तनी मनी पैसा दिला, कहले पहले जावा, खाए पी के आबा, ओकर बाद दीदी भाटू घर जाबा। अब होटल में खाए पी में जब बाहरे निकलल है तो डुगडुगी बाजा बाजे सुनलक। तो होटल में खाए ले ही मन का करे ना, बाहरे निकले ना तो डुगडुगी कर बाजा सुनाए देला। अभय कहलक, राजू दा चलो नी, का है कि देखब। तो अभी के तो रांची देखे कर मन कर रहा, रांची में जे जे दिखी सबके ही देखे खोजबे करी। तो देखो नी कितना आदमी है। राजू कर नहीं कहे के पहले अभय भीड़ कर माझे डूब गेलक। तो कहा थे राजू के कि चल दादा साथे हमनी का करब देखब, लेकिन राजू कर इंतजार भी नहीं करलक और सीधे सीधे वो कहाँ घुस गेलक, वो भीड़ में घुस गेलक। लचा राजुओ संगे गेलक। तो अब देखा राजू तो उके लई के आया है अपन जिम्मेदारी में, कहलक कि हम तो इके देखिए लेब, लेकिन ई तनी परेशानी खड़ा कर देलक। जहाँ पर तहाँ यहाँ परेशानी खड़ा करत है, कखनो गाड़ी के रुकवा देवत है तो कखनो बिन राजू कर अनुमति के भीड़ में घुस जात है। तो राजू जो है उके तो अब छोड़ नहीं सकेला, तो ओकर पीछे पीछे भीड़ में गेलक। होटल में खाए पी के जब बाहरे निकले तो डुगडुगी, अच्छा ये तो हियाँ पड़ गई, राजू कहे के नहीं पहले और भीड़ माझे ढुक गेलक। लचा राजू संगे गेलक। एगो मदारी हाथ में डुगडुगी लेके बजात रहे। तो पूछा रौरे मन के पूछल जाए के डुगडुगी बजात रहे, तो मदारी डुगडुगी बजात रहे। भूया में एगो छौआ सुतल रहे, चरका पे छौरी ओढ़ल। तो पूछल जाए जे भूया में सुतल छौआ रहे वो कौन सा पे छौरी ओढ़ल रहे, तो चरका पे छौरी। मदारी हाथ में चमचमात बड़का गो छुरी ले ले कहत रहे, मेहरबान कदरदान कोई नहीं हिलेगा, सभी अपने अपनी जगह खड़ा रहेगा, बच्चा लोग आगे आके बैठ जाएगा। अभी भीड़ टारते आगे आए के बैठ गलक। तो ई तरी हियाँ जो है जादू देखात रहे मदारी, तो बच्चा लोग जो है आगे आके बैठ जाएगा, ऐसा कह के मदारी कह रहे, ताकि बच्चा मन के जे कही से मान लेवी और जब पैसा कौड़ी के लेवे हुई से उ छौआ मन से ले सकेला। से उ जे मदारी है छौआ मन के आगे बोलात रहे। तो अभयो रहे सबके टारते टारते कहाँ पहुँच गेलक, आगे पहुँच गेलक। मदारी छुरा चमकाते कहलक, कोई हाथ नहीं बांधेगा। तो का कहेला मदारी कि हाथ नहीं बांधेला। जय काली कलकत्ते वाली, तेरी वचन न जाए खाली, अब की सबके सामने इसका कलेजा निकाल कर आप लोगों को दिखाएगा। तो इस तरह से यहाँ अभी जो है सबके सामने इसका कलेजा निकाल के दिखाएगा। तो रौरे मन के पूछल जाए कि मदारी है ना उ जे छौआ रहे जे चरका पे छौरी ओढ़ले रहे, सिकर का के निकलाए कर बात करत रहे छुरा से, तो कलेजा के निकलाए कर बात करत रहे। भगवान के नाम पर, अल्लाह के नाम पर, खुदा के नाम पर कोई नहीं हिलेगा, मेहरबानों कदरदानों बच्चों का कलेजा निकाल कर दिखाएगा, अभी इसी छुरे से सबके सामने दिखाएगा। तो मदारी जो है सबके अपन और आकर्षित करेला, उ तरह तरह कर बात कहेला, जेकि हियाँ रौरे मने इमेज में देख सकत ही कि एगो मदारी है, डुगडुगी मन बजात रहे, सबके अपन जगह बुलात रहे, छौआ मन के खास कर बुलात रहे, क्योंकि छौआ मन जो है एकर बात के अब बड़का आदमी तो जानत है कि केकरो कलेजा के तो निकलाई नहीं, छौआ आदमी जो है वो विश्वास करी और छौआ आदमी जगह जे 2-4 रुपया हुई से के ही मांग लेवी। तो वही कारण से ई जो है छौआ मन के हियाँ बुलात रहे और छौआ मन के कहलक कि आगे आए के रौरे मने बैठा। अब ओकर बादे अभय चल गेलक और ओकर बादे कहत है मदारी कि इकर कलेजा निकलाई। तो अभयो अब तनी का हुई डराबे करी कि छौआ के सामने अगर कहब कि हम जे है चाकू से केकरो कलेजा निकलब तो छौआ तो डराबे करी और जे कहब से छौआ कर देवी। तो यहाँ कहत है अभय के डर लागलक, मुदा सोचलक एतई आदमी कर सामने का लखे कलेजा निकलाई, केहू तो रोकबे, शायद झूठ बोलत है, अगर कलेजा निकलाई होले छौआ का लखे बची। तो 7वां क्लास में पढ़ा तो ओहो सोचत हुई कि कैसे, या ओकरो इतना तो दिमाग है कि छौआ कर कलेजा नहीं निकला, लेकिन ओहो सोचत है कि पता नहीं निकलाई कि का करी, ओके लागत है कि नहीं निकलाना चाहिए, लेकिन फिर भी छौआ है कि ओके किसी न किसी तरह से मदारी जो है अपन ट्रैप में लेबे करी। मदारी कहलक, कलेजा निकलेगा आपको दिखाएगा, लेकिन बच्चा को कुछ नहीं होगा, जय काली जय काली, फिर कलेजा लगा कर जिंदा कर देगा, जय काली, कोई नहीं हिलेगा, जो खड़ा है खड़ा रहेगा, जो बैठा है बैठा रहेगा, जो हिलेगा खून का उल्टी करके। मर जाएगा। तो पूछा जाएगा यहाँ पे या, है ना, रौरे मन के सवाल बनी कि मदारी का करके डरुआत रहे कि जे भी यहाँ से हिली से खून कर उल्टी करके का हो जाए, मर जाए। राजू खड़ा अपन गोड़ से अभय के हुरेक और चलेक इशारा करत है। तो राजू तो जानत रहे, वो बड़ रहे तो जानत रहे ई मदारी मन कर चाल है कि ई जे है छुआ मन के डरुआई और उकर से पैसा के ऐठी से ले। राजू जो है उके खड़ा करके अपन गोड़ से अभय के कहत है कि चल चल चल, यहाँ मदारी जगह रहे कोई फायदा न है। ललक मुदा अभय काल के करेजा निकलाई से देखे उत्सुकता, दोसर डर, दुयो चलते बैठे कर चलते बैठल रहला। तो एक तो उके एहो अथी रहे, उत्सुकता रहे कि का ई मदारी कर कलेजा निकलाई कि नहीं। दूसरा मदारी एहो तो डरात है कि हिलेगा नहीं, हिलेगा तो खून का उल्टी करके मर जाएगा। तो तनी अभय के अब का करत लागत है, डरो लागत है। तो राजू कतनो कहते है कि चल, लेकिन अभय जो है उस जगह से हिलत नखे। बच्चा को तकलीफ हो रहा है, इसका कलेजा कट रहा है, कहते कहते हाथ में सचे करेजा लेलक, लाल लाल लहू से सनाल हाथ के निकलालक। हुने भीतरे छुआ छटपड़ात रहे। मदारी सौंप के देखा लागलक, देखिए देखिए, कैसा तड़प रहा है बच्चा। अभय कर सांस रुके तर हो गलक। जिंदगी में ईसन देख नहीं रहे। धुका, है ना, धुकधुकी बढ़ गेलक, कनपटी में पसेना छूटे लागलक, जीव चकराए गेलक, डर से हालत खराब। तो ई जे छुआ रहे से तो एखन बाजत रहे, बाजी तब ने हियाँ का हुई बुझी। से तो ई कहानी का रहे के शीर्षक बाजली तब बुझली। तो सबसे पहले वो मदारी का ट्रैप में आवेला और ट्रैप में आए के बाइक जाएला और बाजेला तब बादे के पता चले ई तो मदारी का ट्रैप रहे, ऐसा कुछ होत रहे यहाँ है ने, तब उके सब चीज़ समझ में आवेला। तो वह चीज़ होएला जिंदगी में भी, हमनी के रहे साथ होएला कि हमनी कखनो कखनो बाजिला तभे कोनो कोनो बुझिला। हिने मदारी चारों बटे घूम घूम के कहे लागलक, बच्चा का करेजा है, उसका जान का सवाल है, जिसके पास जो जितना है निकाल कर फेंक दीजिए। तो मदारी तो यह चाहत रहे कि आदमी कर जगह जितना पैसा है वो मदारी के मिल जाए और खास कर जो बड़का आदमी है से तो एकर बात में आबे नहीं, तो छुआ मन के वो आगे बुलात रहे। तो यह कारण रहे छुआ मन के वो ज़्यादा भीड़ करत रहे। जो रुपया पैसा रहते नहीं देगा, उसका वही हाल होगा। अभय कर हालत खराब। जिंदगी में पहली दाव 100 रुपया पाए रहे और उकर माए जो है उके 100 रुपया दे रहे। काहे काहे कि रांची जाते तो कोनो खर्चा वर्चा हुई से ले। एक बटे पैसा कर मोह, दोसर बटे जान कर डर, अजबे संकट में फंस गलक। ना देते बने और ना राख के हिम्मत हुई, डर से कांपे लागलक। मदारी फिन कहलक, मेहरबानो, देर मत कीजिए, जल्दी जिसके पास जो है सो निकाल कर फेंक दीजिए, बच्चा का जान का सवाल है, देर करेगा उसका वही हाल होगा। तो हियाँ जो है डरवाए लागलक मदारी कि अगर देर कीजिएगा, आपके पास पैसा है, अगर नहीं दीजिएगा तो आपका भी वही हाल होगा जो कि इस बच्चे का है, यानी कि कलेजा जो है वो निकल जाएगा, खून का उल्टी वगैरह कीजिएगा, कह के उसको सबको डराया जा रहा है। आगे कहेला, अब अभय कर हिम्मत जवाब दे देलक। उ अपन चोरकी पॉकेट में राखल नोट के निकलाए के फेंक देलक। तो रौरे मन के याद करे के अभय जो है 100 रुपया के कहाँ राख रहे? चोरकी पॉकेट में राख रहे। आगे जे है अंदर में पॉकेट रहेला सके चोरकी पॉकेट कहल जाएला। देखलक औरो आदमी एक दुई गो रुपया देवत रहे। अचके राजू के हुमैच के उठालक, चल बेवकूफ, सेथी कर कचिया है के कह के दे देलक। तो राजू तो पता रहे कि इकर में कुछ होए जाए वाला है नहीं कि और उ जो है 1-2 रुपया देवत रहे आदमी मन जानत रहे, अब एते करतब करत है तो 2-4 रुपया दे दे। ई तो जते रहे इकर जगह पैसा सभे के का कर देलक, तराई के दे देलक। तो ई तरह हियाँ जे है अब फेंक देलक। अब अभय कहे तो का कहे? राजू तो एक एगो कचिया नी दे रहे उके, ना तो खून कर उल्टी होलक, ना छुआ के कोनो होलक। तो कहे के मतलब है कि अब अभय जे है उके समझ में आलक कि ई जे मदारी कहत रहे उ तो झूठ करत रहे, कहत रहे, काहे कि राजू जो है से तो एगो कचिया नहीं देलक और उके कुछ होलक नहीं और मदारी कहत रहा कि अगर कचिया नहीं दीजिएगा तो कलेजा निकल जाएगा, खून का उल्टी हो जाएगा। तो राजू के अभय के पता चल गलक कि ई जे है मदारी हमनी हमके जो है झूठ कह के फंसा देलक। दूसरा चीज इहो होलक कि छुआ जे है उ कहू कुछो नहीं होलक। इके लागलक कि पैसा नहीं देवब तो छुआ कर जान नहीं आई, कलेजा ओकर निकल जाए। तो ई जे है खाली ट्रैप रहे। से चीज जब ई बाझेला तभी बुझेला। सिले कहानी का शीर्षक रहे बाजली तो बुझली। हुने राजू के ढेकल निकलालक, चल दादा मने आसरा देखत हुए। इके तो होटल खाए ले भेज रहे, लेकिन हुदे मन चल गेले, देरी हो गेलक। अपन मुँह कैसे कही कि वो अपन कचिया रुपया सब डरे फेंक देलक। चुपचाप राजू संगे चले लागलक, एकदम लुटाल गरीब नाथ लखे। जते ओकर जगह पैसा रहे सबके तो दे देलक। अब वो कोनो तरी घर जाई, का तरी घर जाई, सेकर कोनो ठेकाना है। तो अब राजू है कोनो तरी के लेकबे करी, लेकिन थोड़ा बहुत जे खाए पिए ले ओकर जगह पैसा रहे 100 रुपया, सेहो ओकर चलि गेलक। से घड़ी हम तमाशा नी देखी, अभय हमके बताले, हमहूँ जोर से नी देली। डुगडुगी बजाते रहलक। बारी पार्क मैदान में बंगाल कर जादू, मौत कर कुआं, सांप वाला लकड़ी कर पोस्टर देखते घर घुर आली। किताब निकलाए के पढ़े कर कोशिश में लाग गेली, मुदा मन ओहे बारी पार्क के मेला में रही रही के घूमते रहलक। तो हो सके मेला उला रांची जाए ना, तो वहाँ लागले रहेला, झूला झूला उला लागले रहेला। तो ई जे है, जब वापस घर आवेला तो पूरा रांची जे ई घूम रहे, जे जे इकर साथे घटना घटलक, कहीं झूला में गिलक, कहीं मदारी के अथी करलक, तो ई जे है किताब तो खोलत है, लेकिन याद केकरू आवत है हुआ दूसर कर, यानी कि जे घूमे जा रहे और हुआ जे जे घटना घटत रहे, से चीज़ों की याद होत रहे। तो मन के लास्ट सवाल यहाँ से बन सकेला कि जब वो किताब खोल के बैठत रहे तो उनके का याद होत रहे। एहे में से दो तीन गो ऑप्शन बनाए के रउरे मन के देवल जाए। तो ई तरी ई जे कहानी है, से कि हमनी समझे कर प्रयास कर ली डिटेल में और मोटा मोटी हमके लागेला, अच्छा, 29 मिनट, मतलब आधा घंटा के आसपास जे हमके ई कहानी पढ़े के में लागलक। अभी की है, माइंड मैप के थ्रू हमने रिवाइज करब और रिवाइज जे है हमने ज़्यादा से ज़्यादा हम रौरे मन के बताब तो 10 से 15 मिनट लगी। रौरे मन खुद से पढ़वा तो उकर में 5 से 7 मिनट में ई कहानी का जे भी मेन फैक्ट है, रौरे मन के याद हो जाए। उकर बाद ही हमने सवाल बनाब और उकर बाद ये कहानी जो है वो समाप्त हो जाए। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।